हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं नंदकुमार साहब जी की कथा। हाँ, भगवान त्याग दिही नहीं तो जीव सुंदरता नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीव जब तक आत्मा हे, तब तक तो ये शरीर के कीमत हे का? आत्मा कोन हे? वो परमात्मा के बेटा हे। हमर नाम आत्मा राम अउ हमर ददा के नाम परमात्मा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव इहाँ निकल गे नी, त कतको प्रतिष्ठित आदमी रह जी, वो बेकार हो गे। मर गे तेला कोनो सुहाथे, खाए पिए के बेरा हो गे हे गा, चलो लेगो, उहाँ अगोरत रहू आदमी आही तेला। ता बड़े जान सेठ हे हमर हिंदुस्तान के, अपन बेटा ल अतका पढ़ाइस ते विदेश में नौकरी करे बर भेज दिस, अउ ओकर ददा मरिस नी, ते ओकर टूरा माटी दे बर नी आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत ले सब मोहोल मोहोल, अब प्राण निकल गे नी, त आने वाला नहीं हे। भारत के घटना हे, अतका बिजनेसमैन हे वो, बड़े जान सेठ हे, अउ बेटा ल अतका पढ़ाइस, शादी में अतका खर्चा करे रिहिस हे, अउ विदेश में ओकर नौकरी हे नी, अउ ददा मरिस नी त माटी दे बर नी आइस ओकर बेटा। ले तो का काम के उसने पुत्र हे? कइसे? पुत्र पैदा करत हव त कम से कम ओहा, हे नी, अंत समय में तोर सेवा करे, हे नी, अइसे संस्कार ल बना के राखव भई। पढ़ा लिखा देन, भेज देन, नौकरी में चल दिन नी, तहन वो बेटा बहू नी आए, दई ददा मरे सरे। हमर परिवार अतका उहाँ रथन गा, दुरुग में। अउ दई ददा मन तभो नी होय तोर परिवार। कइसे? ओकरे अंश से ते जनम ले हस, तेकर ले त अच्छा हे भइया, हमन ह संघरा भले घर में रहन, हे नी, 100 रुपया ल कमाबो नहीं दिन भर में, लेकिन पुत्र परिवार के साथ में त रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल जतकी पढ़ात लिखात हन लइका ला, अउ जतकी नौकरी चाकरी में होथे, ओतकी आदमी मन बिगड़ जात। दई ददा कम से कम तो सेवा करो जियत ले, तब ओतको नी देखे, देवाली नी माने, हमन नीचे मानबो वो देवारी ला, देवारी बर आ जाते हो बेटा। देख, विदेश के मन सब वह गांव में आथे, भारत में, हे नी? अब ये नौकरी में चल दे हे, का पद पागे, तो देवारी में घलोक नी आए घर में। लक्ष्मी पूजा के दिन, घर के लक्ष्मी तो बहू हरे का? कइसे? वो सियान सियानिन हो गे, तेकर आत्मा तृप्त होही, ते अंते जगह तिहार मानबे त। होली बर आना चाहिए, त्योहार बर कम से कम आओ, नावा पानी खात हा तब आ, तब वो अवसर गंवा डारिन लइका मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने परिवार अतका खुश हे, दई ददा मन दुख के आंसू रोत हे। का काम के उसने पुत्र हे? तेकर ले बिन पुत्र के रतिस तिही बने हे ददा। एके झन अपन त्योहार मानत हे ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पुत्र हो, हे नी? त माता पिता जियत हे तब तक तो ओकर सेवा कराओ। तहन अपन अपन परिवार ला सब ला पोसना छेड़ भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हमला अभी दुख होथे, हे नी? अभी ये सुख करे के समय रहिस, ते समय में माता पिता नहीं हे। हम तो आठवीं पढ़त रहेन, नौवीं दई ददा मन। आज भगवान के कृपा होतिस ते वो देखतिन, हे नी? हाँ, सुख भोगतिन, लेकिन कइसे करबे अब? हमरे भाग खड़िया रहिस हे कि दई ददा मन आठवीं पढ़त रहेन, नौवीं बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय जिम्मेदारी अपन ऊपर आ गे। ये कृपा हे भगवान के जे आज इहाँ बइठार दे। हाँ, त सबो ला माता पिता के सुख नी मिले भई, नहीं हे दई ददा ते जानही जी, अउ दई ददा हावे ते मन तिरस्कार करत हन। कइसे? सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, ओकर ले बड़े देवी देवता नहीं हे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये सब भाव, त भाव ल बना के रखव, कम से कम आस्था माता अउ पिता बर रहय। हव, कोई देवी देवता आशीर्वाद नहीं दे, मैं बता देत हूँ। जे माता पिता के तिरस्कार कर दिस, हे नी, अउ दई ददा के आशीर्वाद ले नहीं सके, त समझ जे कोई देवी देवता तोला आशीर्वाद नहीं दे बबा। जे जनम दे हे तेकर नहीं होबे, त वो देवी देवता का होबे ते? ये दे, स्वार्थ म फंसे हे, तेला सहयोग करही जी भगवान ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के आराधना करे लग गे। कोन? राधा मैया, कब तो मोला दर्शन देबे प्रभु। ये भगवान से बिछोह हो जाथे नी, हाँ, संत महात्मा के आत्मा व्याकुल हो जाथे, बिना दर्शन करे बिना ओकर जी नी जुड़ाय। त गा सालिक भगवान ल गंवा दिस। कोन ह? सुतीक्षण ह। अगस्त ऋषि के चेला ए। कोन ह? सुतीक्षण ह। हव। लोपामुद्रा ओकर पत्नी अउ अगस्त ऋषि दोनों झन पति पत्नी रहय आश्रम में। अब एक झन ओकर चेला, ओकर नाम सुतीक्षण महाराज। हव। अब एक दिन तीर्थ यात्रा में चल दिन गा, अउ तीर्थ यात्रा में गिन ना, त सुतीक्षण ल कथे अगस्त ऋषि ह, "ए सुतीक्षण।" कथे, "काय गुरुजी?" सालिक भगवान के राख भोग लगाबे बेटा, नउहा खोरा देबे, चोवा चंदन लगा देबे, अउ भोग लगाबे, आरती पूजा करबे। कोनो अतिथि आही ना आश्रम में, तेकर स्वागत करबे बेटा। कथे, "हव गुरुजी।" एमन दोनों झन पति पत्नी चल दिन गा तीर्थ यात्रा में। सालिक भगवान ला रोज नहाय त बाल्टी में से बोरे पानी, बाल्टी के पानी में। एला देखे रहय सुतीक्षण ह, काला नानचन बाल्टी में बोरथे भगवान ला, आज मैं नंदिया में नहाहूं भगवान ला कहिके, वो सालिक राम ला धर लिस, अतका बड़ पथरा के सालिक भगवान। करिया तो हे नी, वो सालिक भगवान ला धर लिस, अउ सालिक भगवान ला धर के वहां डोंगरी ल उतरत हे नंदिया नहाय बर। कोन हा? सुतीक्षण महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुतीक्षण महाराज घर, हाँ, स्नान करे बर नंदिया उतरत रहय, तब बीच में रायजाम ह पाके रहय ददा, रायजाम अउ पाके रथे ते फल ह महकथे। सुतीक्षण देख डारिस, अरे फल ह पाके, हाँ, कामे मारहूं कि तो पथरा धर रहय, लइका ठाकुर तो उही सालिक भगवान में जमा दिस ओ। हे नी? अउ जइसे खांधी ल परिस सालिक भगवान हा, वो छटक के नंदिया में बुड़ गे अउ रद-रद रायजाम गिर गे गा। रायजाम ल खात भर ले खइस, अउ खइस तेकर बाद सालिक भगवान ल खोजिस ओ। कहाँ हे सालिक भगवान? त रायजाम घलोक करिया अउ सालिक भगवान घलोक करिया। कइसे? रायजाम घलोक करिया हे अउ सालिक भगवान घलोक करिया हे, कइसे करंव? अब गुरुजी गारी दिही, सालिक भगवान तो नंदिया में बुड़ गे, अब कइसे करंव? त रायजाम ल एक ठन सालिक भगवान बना दिस ओ। रायजाम ल, अउ रायजाम ल लेग गे, नउहा दिस अउ चोवा चंदन लगा दिस गा। हे नी? रात भर में लकड़ा गे चंदन। कइसे? अब भाई वो पथरा के सालिक भगवान हे, तेमे चंदन ह टिकही, ये रायजाम गलगला गे हे, तेमे चंदन ल लगा देबे त। कइसे? बिहनिया ल महात्मा आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुतीक्षण, कथे, "काय गुरुजी?" "काली नउहाय खोराय रे भगवान ला?" कथे, "हव महाराज, नउहाय।" "हव।" "अले अभी मैं नउहाहूं" किहिस अउ जाके देखिस गा, ते सालिक राम के फोकला छांड़ दे। कइसे? कइसे सालिक राम के बकला ओदरत रे सुतीक्षण? तब तो सुतीक्षण कहे लग गे, "पुनि पुनि चंदन, पुनि पुनि पानी, अउ सालिक राम के बकला ओदर गे तेला हम का जानी" किहिस। रात दिन ते नउहाबे अउ चंदन लगाबे त ओकर खर्री नइ ओदरही त का ओदरही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुनि पुनि चंदन, पुनि पुनि पानी, अउ सालिक राम गल गे तेला हम का जानी। अइसे किहिस गा, गुरुजी सालिक राम ए कहिके ओला बोरिस, गलगल ले वो सब ओदर गे, वो गुठलू भर ह बांचिस। सही नी? कहे लग गे, "ते सालिक राम ला कहाँ करे रे? अउ पुनि पुनि चंदन, पुनि पुनि पानी, अउ सालिक राम गल गे तेला हम का जानी कथस? कहाँ हे सालिक भगवान तेला बता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी, नउहाय बर लेगत रहेंव, अउ सालिक राम ल धर के जात रहेंव त रायजाम पाके रहिसे। अब मैं का करेंव, लालच के मारे सालिक राम में फेंक के मार देंव। वो सालिक राम छटक के नंदिया में बुड़ गे। अउ गुरुजी गारी दिही कहिके रायजाम ल मढ़ा दे हंव गुरुजी। घुसिया गे अगस्त ऋषि ह। जा भगवान ल नानबे, अउ भगवान ल नानबे, तब तो आश्रम में आबे, नइ झन आबे किहिस गा। सालिक राम के, हाँ, वियोग में साधु व्याकुल हो गे। चल नान भगवान ला, अउ जे दिन खोज के नानबे, ती दिन आबे। हाँ, सुतीक्षण कथे, "गुरुजी, पथरा के भगवान बर ते मोला निकालत हस, त महूं तोर चेला हूं। सौंहत राम ल नानहूं ते दिन आहूं, नित नी आंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल गुरुदेव भगवान की जय। सालिक भगवान ला ते खोज के नानबे तब तो आबे, नी झन आबे किहिस नी। सुतीक्षण महाराज रो डारिस, "गुरुजी, ते पथरा के भगवान बर ते मोला खेदत हस, महूं तोर चेला हूं, जे दिन सौंहत राम ल नानहूं नी, ती दिन आहूं प्रभु।" कहि गुरु अउ माता के प्रणाम करिस अउ सुतीक्षण निकल गे अउ तपस्या में बइठ गे। भगवान राम आही ती दिन नानहूं, पथरा के भगवान ल काला नानहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो साधु मन के भाव रथे, भगवान के दर्शन करे बिना उकर जी नी जुड़ाय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा के मन व्याकुल हो गे, भगवान कन्हैया दर्शने नी देत हे, रोज गइया चराय ल जात हे भगवान। तग सबो ल गाय लागी। कइसे? मोहंदी पाठ ले आए हे, कइसे? निकुम के मन आए हे, सब श्रोता हे, भगत मन के मन लगे रथे, आए हे। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। हाँ, अउ हमन हेमंत साहू जी दुर्ग से, हाँ, पहुंचे हे, भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। आज उही बोहनी करत अउ चढ़ौतरी के दिन एक 500 से खाता खुले, अउ वही धीरे धीरे यही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।